प्यारे भक्तों, आज यानी गुरुवार का दिन भगवान विष्णु जी का दिन माना गया है। आज के दिन विष्णु जी की पूजा आराधना व भगवान विष्णु जी के मंत्रों का जाप और श्रवण करना चाहिए। इससे धन धान्य सुख समृद्धि आयु विद्या यश और बल में वृद्धि होती है। मन चाहा वर प्राप्त होता है। शादी में आ रही रुकावटें भी दूर होती हैं। कर्ज से मुक्ति मिलती है, रोग से मुक्ति मिलती है। भक्तों, जीवन सुखमय होता है। प्रिय भक्तों, आज हम आपको जगत पालनहार लक्ष्मी नारायण जी का जो मंत्र सुनाने वाले हैं, वह मंत्र आपके दुख दूर करके आपकी सभी मनोकामनाओं को पूर्ण करने वाला है। क्योंकि भगवान तो भाव के भूखे होते हैं, उन्हें तो दुर्योधन के मिष्ठान पसंद नहीं आए, उन्हें पसंद आए विदुर के घर के केले के छिलके। ऐसे भगवान श्री हरि को प्रसन्न करना बहुत सरल है। बस आपके मन में भाव होना चाहिए, बाकी उन्हें आपका कुछ नहीं चाहिए। ऐसी मान्यता है कि गुरुवार के दिन भगवान विष्णु जी की पूजा या मंत्रों के जाप या श्रवण से 100 गुना लाभ प्राप्त होता है। आइए भगवान लक्ष्मी नारायण के इस चमत्कारिक मंत्र को सच्चे मन से पूरा 108 बार सुन लेते हैं। लेकिन उससे पहले लक्ष्मी नारायण के सभी भक्तों से मेरा एक छोटा सा निवेदन है कि वीडियो पसंद आए तो ज़रूर लाइक करिएगा। इसी तरह के कल्याणकारी वीडियो आगे भी देखने के लिए हमारे चैनल राकेश तिवारी लड्डू गोपाल को सब्सक्राइब करके कमेंट बॉक्स में जय श्री नारायण ज़रूर लिखें। आइए हम जानते हैं यह मंत्र यह है। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं
पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरन्निकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकिनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं
श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवासं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।
मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।
मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।
मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।
मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।
मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।
मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदशिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।
मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।
मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्। मेघश्यामं पीतकोशिवाशं श्रीवत्स्यङ्कं कौस्तुभोदसिताङ्गं पुण्योपेतं पुरण्यकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकनाथम्।